पार्वती परब्रह्मा जय जय मच्छिंद्र गुरुदत्ता कृष्णा तीरवासी अनंता दत्ता अवधूता दिगंबर एकमुखी दत्ता विश्वात्मक प्रभु ओम श्री बाबा किमया गरराजा निधर्म जाना मृगमय गंगा नीलरत्न तेजा अखंड लाभो गुरुचरण कृपा हाच ध्यास चिंता दिगंबर एकमुखी दत्ता धर्म रक्षका आय संभवा सिद्ध कराया तुझा प्रसाद घटना सिद्ध कराया आशीर्वाद तुमचा चिरंजीव पद भिक्षा देण्या समर्थ तू नाथा दिगंबर एकमुखी दत्ता भस्मची मूर्ती जरा विभूती तेज बोल करी निष्ठा धरिता भावे भक्ता सदैव सिद्ध करी नाथ प्रणाली सिद्ध कराया एक चतुर्दास दिगंबर एकमुखी दत्ता मी तुझा बालक तुझी मी जोडी घेऊन या भिक्षेसाठी खडा कराया वरद भाव सदया अविरणाचा जय मच्छिंद्र दत्त चरणी माथा